ॐ नमो भगवते मत्स्याय जलरूपधरो देवः प्रलयार्णवतारकः वेदरक्षाकर श्रीमान् मत्स्यरूपो नमोऽस्तु ते। ॐ हयग्रीवा जय जय दिव्य शक्ति रक्षा रक्षा जयतु जयतु हयग्रीवा जयतु हयग्रीवा। अदृश्यरूपं महतो दिगन्तं धरणिं च दन्ते समुद्धरणतं जय जय वरः जय जय वरः जय जय वरः जय जय वरः। ಅಂಧಕಾರದ ನಡುವೆ ನಿಂತಿದ್ದ ಬಾಲಕ ಭಯವಿಲ್ಲ ಅವನ ಮನದೊಳಗೆ ಎಲ್ಲ ನೋವಿನಲ್ಲೂ ಎಲ್ಲ ಕಷ್ಟದಲ್ಲೂ ನಾರಾಯಣ ನಾಮವೇ ಅವನ ಉಸಿರೇ ಜಗವು ವಿರೋಧಿಸಿದರೂ ಭಕ್ತಿ ಎಂದಿಗೂ ಸೋಲದು। ಓಂ ನಮೋ ನಾರಾಯಣಾಯ ಓಂ ನಮೋ ನಾರಾಯಣಾಯ। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम्। जय नरसिंह जय नरसिंह। हिरण्यकाशीपोर्हन्ता भक्तप्रह्लडपालकः नखडंष्ट्रयुधो देवः नरसिंहः शरणं मम धर्मसंरक्षणार्थाय आधर्मविनाशनाय च। जय नरसिंहदेव। ॐ वामनाय नमः त्रिविक्रमाय नमः। बालब्राह्मणरूपेण देवानां हितकारकः त्रीणि पदानि याचित्वा लोकत्रयं व्यपद्यतहं जय जय वामनदेव विश्वविक्रान्त गोविन्द। परशुं धारयन् वीरः क्षत्रदर्प विनाशकः धर्म संस्थापनार्थाय भूभारहरणाय च जय जय परशुराम विष्णोरंशो महाबलः। जामदग्न्याय विद्महे महावीराय धीमहि तन्नः परशुः प्रचोदयात्। भृगुवंशनन्दनः श्रीमान् क्षत्रिय दर्पनाशकः धर्म संस्थापकः वीरः परशुरामो नमोऽस्तु ते।